নেপলা। পারবো নি নাই? असमिया में बात है नी, हमार बास्के तखने कह रहे हैं। जे, কা রকম বাস্কে? আছে গুৰু নাবাই হাল, থকাতকৈ নথকাই ভাল, হয় না নহয়? আদিবাসী এমএলএ এমপি থাকি পেলাই যদি আদিবাসীৰ কাম নহয়, এনেকুৱা এমএলএ এমপি আমাক লাগে? ৰাখিম? দুই তিন থাপড়া দি পেলাই আউটে কৰি দিয়াই ভাল। লাগিলে তাতকৈ একদম ভকতক এমএলএ বনাই দিম এইবাৰ, যি হ'ব হ'ব। এমএ পাছ কৰা, বিএ পাছ কৰা ঢেৰ এমএলএ বনালো, কিবা কাম হৈছে না আমাৰ? কাম হৈছে? ক খ ধৰিয়া চৰিয়া পঢ়াব পাৰে, এইটোকে বনাম এইবাৰ পৰা, যি হ'ব হ'ব। ক খ চৰাই আছিলো, যেনে তেনে ধৰিয়া পাছ, বাছ। আমাৰ কামটো ক'ব, কমচে কম একবাৰতো যাই পেলাই এছটি দে বুলিতো ক'ব, ক'ব না নাই? सुग्गा चराई नियम सिखाई देबो, हुआँ जाके सिर्फ एसटी दे कहाबे, আর কোনো নাই কহাবে। হ'লে তো জানি। लेकिन आज एमपी हमार दुई तीन टा है दिल्ली में, एको दिन बोल है, आदिवासी को एसटी चाहिए बोल के बोल है? কৈছে না আমাৰ এমপি বিলাক দিল্লীত একবাৰ মান এছটি লাগে? কোৱাই নাই। এইবিলাক যদি বুজি নাপায়, তাত তেতিয়াহ'লে সেইবিলাক মানুহ আমাতকেতো ডাবল বুৰ্বক এহেঁতে হয়, হয় না নহয় কচোন? হয় না নহয়? সিহঁতক আমি কি এবিচিডি পঢ়াব লাগে? আদিবাসীৰ কি দৰকাৰ সিহঁতে গম নাপায় নেকি? পাগল নেকি সিহঁতে? They have made us compelled to say these things. आज हमने के दुख लगे, এইগিলা এমএলএ এমপি দিসপুর में যাবাই, गाड़ी में बैठ रहबाई और जाइकर डेवलप कर बात करबा। ও সাইকেল দি দিলে সে, ও 2000 টাকা দি দিলে সে, জাত ডেভেলপ নাই हुई। आज যদি उकरे से डेवलप होता होले, बोरो स्टूडेंट मन आज इतना फाइट नहीं करता है, बोरो मन इतना जात नहीं मरता है। आज बोरो जात के डेवलप करे के लिए मन आंदोलन करना है, सेकर सुमन आज पा है, सेकर लाई हमनियो ᱦᱚᱫᱚ ᱠᱚᱢ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱪᱷᱟᱛᱨᱚ ᱦᱚᱱᱛᱟ ᱥᱮ ᱡᱮᱛᱱᱟ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ, ᱪᱤᱢᱤᱱᱴᱟ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱜᱮᱭᱟᱞᱮ, ᱟᱞᱮ ᱥᱚᱵᱮᱨ ᱮᱠᱚᱛᱟ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱛᱮ ᱱᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱠᱮ ᱤᱱ ᱰᱮᱢᱳᱠᱨᱮᱥᱤ ᱥᱤᱥᱴᱮᱢ ᱛᱮ ᱟᱞᱮ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱠᱟᱛᱮ ᱤᱱᱠᱩ ᱠᱮ ᱠᱟᱡᱤ ᱞᱟᱜᱟᱣ᱾ Within this year, you have to give us ST status. Within this year, you have to give us the fundamental right to us Adivasi. ᱠᱟᱡᱤ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱵᱚ ᱪᱤᱠᱟ ᱜᱮ? ᱠᱟᱡᱤ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱵᱚ ᱪᱤᱠᱟ ᱜᱮ? ᱢᱩᱱᱰᱟ ᱛᱮ ᱦᱚᱞᱮ ᱢᱩᱱᱰᱟ ᱛᱮ ᱠᱟᱡᱤ ᱞᱟᱜᱟᱣ, ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱛᱮ ᱦᱚᱞᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ, जोन भाषा है वही भाषा से बोलबे, बुझले बुझ, नहीं बुझले ठेपो। सही लाई? हमनी के आदिवासी मन के जोश है, बट हमनी के जोश के जगह में पहुंचे के नहीं पारत। हमनी के जगह के जगह में रखे के नहीं पड़ा थी। हमनी के सीज फायर ग्रुप एकटा चीज के अगुवाई कर लेके ओकर लिए बहुत बढ़िया, ओकर लिए हम एक जोरदार तालियां से आग बढ़वाबो रौर मन के। जेहेतु आलिया पांचटा सीज फायर ग्रुप आकोटरा हिसाब ते इनको आयुर रे सेन काना किन, बहुत बढ़िया। लेकिन आले के एनाव चीज के बहुत बेस ते लेल लगावा, आदिवासी जात होवा केते एन पॉइंट करे चिना चिना चीज मेना, हटो चिना चिना चीज हटो एन पॉइंट रे आदेर हुयुवा। क्योंकि एन आकोट म्यूसिंग होबा केते तायते हडो रिकरेक्शन काले थाड़ियाबू। एना के हडो रिफॉर्मेशन आले काले थाड़ियाबू। कारण मिसा जुदि एकोट जाना, होले लेकिन एना के करेक्शन रा शक्ति का तैना। एना लाई, आले के एना चीज को के हडो घुराव घुराव लेल केते, एन कागज पत्र को के लेल केते, बढ़िया ते, ओल केते, बाई केते, सरकार रो दुख केते एना के आकोट हुयुवा। ताकि कोनो दिन हमार गड़बड़ नाय हो, ताकि कोनो एकटा चीज आदिवासी कर नाय छोड़ाओ, नाय होले ऐसा हुई जाए, ई चीजटा छोड़ाए के लाग थोड़ा बात करे के रहे, बहुत डेंजर हुई। सेलाई, मेरे भाई बहन मन, हमनी के जोनो भी काम आग बढ़ाते, बहुत धैर्य से, बहुत सिंसियरली ओके काम के करे के लगी। सेलाई प्यारे भाई बहन मन, हमनी के प्रमोद सर ओ दिन बोल है जे मोर बाटे से आपत्ति नहीं खे और मोर बाटे से आदिवासी के डेवलपमेंट के हर चीज के मैं करवाई देबो। सेकर लागिन प्रमोद सर लागिन भी एक जोरदार ताली टे मार देबो। और कर रहे साथे साथ हमें अनुरोध करे खोजबो प्रमोद सर के कि आदिवासी के एसटी दिया में उकर 100% हमनी के सपोर्ट टा उकर हमनी के दरकार है, उटा हमें अपील करा थी, है ना ना? प्रमोद सर के 100% एसटी दुएक में उकर हमनी सिन अवदान होएक लागी। जेहेतु ट्राइबल ओहो लागे, ट्राइबल हमनियो लागी, बट आसाम में ओनली एरिया रिस्ट्रिक्शन कर कौन ए उरांव मुंडा संताल के साइड कर देहन। कारण जखन आदिवासी दिवस होएला, जखन इंडिजिनस पीपल ऑफ इंडिया बोलकर बात कराए होएला, सेखन ऑल इंडिया में बोरो, गारो, राभा, आदिवासी, उरांव, मुंडा, संताल, खड़िया एकटा प्लेटफॉर्म में जमा हुईला। तो आज प्रमोद के भी रेस्पॉन्सिबिलिटी लागे, प्रमोद तो रेस्पॉन्सिबिलिटी होय, जेहेतु आदिवासी ग्रुपर भितर ট্রাইবেল গ্ৰুপৰ ভিতৰত যে আজি ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাৰিয়া যে বাদ পৰি গৈছে, সেইটোৰ কাৰণে প্ৰমোদ যিহেতু এতিয়া পাৱাৰত আছে, সেই হিচাপত বিং এ ট্ৰাইবেল, সেই আদিবাসীবিলাক বাদ পৰি গৈছে, ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাৰিয়া। সিহঁতৰ কাৰণে তেখেতে কমচে কম ৰিকমেণ্ডেশ্যন বা কমচে কম আলোচনাটো কৰি দিব লাগে। কাৰণ তেখেতে এজন জাতীয় নেতা হয়, তাত আমাৰ বহুত আশা আছে, বহুত ভৰসা আছে। বহুত মানুহবিলাক মুখত কৈ গ'ল, একো নহ'ল। আমাৰ এতিয়া আশা আছে, আমাৰ বিশ্বাস আছে, নিশ্চয় প্ৰমোদ ছাৰ আদিবাসী ওৰাং মুণ্ডাৰ কথা বহুত ভালকে জানে, যিহেতু আমাৰ মাজৰ পৰা তেখেতৰ ডাঙৰ দীঘল হোৱা মানুহ। গতিকে আমাৰ আশা ভৰসা তাকে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে প্ৰমোদৰ লিডত যাতে এই ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাৰিয়া যিটো লং পেণ্ডিং, সেইটো যাতে এটা হিষ্ট্ৰিকেল এটা এচিভমেণ্ট হওক। আজি আমি সংবিধানৰ হিচাপে